कि कुछ जाए वाला बा अरे कि तहर जिंदगी कभी मोराए वाला बा तहर जिंदगी कभी मोराए वाला बा कुछ जाता कुछ जाए वाला बा कुछ जाता कुछ जाए वाला बा तहर जिंदगी कभी मोराए वाला बा तहर जिंदगी कभी मोराए वाला बा और कहो काहे का भाव बा कैसे काया माया के बोल में तेरा कोइल हो माया के बोल में यही धोखा में आकी तेरा कोइल हो यही धोखा में आकी तेरा कोइल हो काया माया के कोल में पेरा गइल हो यही धोखा में अकेले हेरा गइल हो कितना बढ़िया विष्णु बाबा इस चीज के गइल है लेकिन एक घड़ी एक जब तक तने में लोग सुनतो बाबा हां पटना जिला चल जाई अब ले दुए गीत पर चला अब पर हो गई तब रात में अतने खाली दू गो गई कद चलब हो गई लास्ट में गावे के पर बोला के वो लोग जे बहुते खास होई भल ही कुछ देर रही जे बहुते खास होई भल ही कुछ देर रही जे बहुते खास होई हां जे मानत होई अपन बेटा ना होखस अपन मेहरारुओ ना होखस माई होखस तब पर भी लोग सोचला कि जल्दी इनका के जैसा हटाओ माहौल खराब हो माहौल खराब हो हटाओ जल्दी माहौल खराब होता रोता सबको जल्दी हटाओ यही से बाबा कोई नहीं कि जे बहुते खास होई भल ही कुछ देर रही कि उनका देही या से हो अकुताए वाला बा तारा देही या से हो अकुताए वाला बा कहो कहो एकरा के छोड़े में मोह करला आजकल ये कहो कि जब तक घर में बाप मतारी बा बढ़िया से सेवा सत्कार करो जब उनका जाए तो हो तो चल जाई है हमरो दिन जाए तो हमहू चल जाए लेकिन धरती पर जब जन्म ले तो बढ़िया कर्म करो कुकर्म मत करो पैसा सब चीज ना होला पैसा आवे तो होई तो कसहू आगे बाबा कहो एकरा के छोड़े में मोह करला कहो एकरा के छोड़े में मोह करला बेबा आपन कियो को विरोध करला बेबा आपन जो विरोध करला देखी कितना बढ़िया बात शेखर बाबा का बेटा का नाजी सब मिल के दिगारी बाबा तने मन निर्गुण भजन तने मन बोल देता नहीं
ना तो हम जानते बनी कम बोली ला ज्यादा हाउस ऑफ करीला, लेकिन ये सब चीज में गावे का मौका मिलला तो तनी हम चाही लगी समझा के जाए। क्या बात है? का बेटा का नारी सब मिल के दीगर बेटा बेटा घरे बनो माई एक लोटा बुढ़ाई के पानी मांगतिया अपना मेहरारू के प्यार में, अरे बुढ़िया हट जा भाग जैसे। तो ओइसन बेटा के हे प्रभु जल्दी लेके चल जा। आ उहे बेटा माई एक लोटा पानी मांगला सा मेहरारू है ना इधर है तो मेहरारू को जाके 3-4 लाख माई भी जल्दी वो बेटा के हे माई हे प्रभु वो बेटा के जिंदगी भरत पसंद के बेटा चाहे ये धरती पर यही ना कि अपना मेहरारू के काजर उठलाली के चक्कर में बुढ़िया माई के भुला जाए। का बेटा का नारी सब मिल के दीगारी, का बेटा का नारी सब मिल के दीगारी। कि भरल हार में के भुजू देखी लानो हमने कही नहीं जा कतना भुजा भुजा खोर खोर के भुजाता तो बढ़िया करम कल हम ये कहो कि भरल हार में के भुजू ना भुजाए वाला बा, हरा जी के पी मोराए वाला बा। कुछ जाता कुछ जाए वाला बा, हरा जी के पी मोराए वाला बा, हरा जी के पी मोराए वाला बा। क्या बताने सही और के दोनों में क्या है बता दे सही, हर जिंदगी के भी मोराए वाला बा, हर जिंदगी के भी मोराए वाला बा। आज हमरे स्वर्गीय केशव प्रसाद यादव जी के बेटा लोग कहत होई भाई लोग कहत होई कैसे जैसे हम उनकर भगिना बाने छोटू छलिया भगिना बाने ऊ कहत होई का हो उनकर हाथ तहर हाथ से हट गइल हो, उनकर हाथ तोहरा बात से हट गइल हो। का बा आज हाई फिल्म ऐसा चेहरा बनैले बानी बाबू हमर टीका मरले बाने बाबू हमारा चमका ताने आज ये दिन हई आवाजवा चल जाई नु सांस रुक वही दिन सब खत्म हो जाए, वही दिन खत्म हो जाए। उनकर हाथ तहर माथ से हट गइल हो, उनकर बात तोहरा हाथ से हट गइल हो। तहरा रोल में के दुल्हरी कट गइल हो, तोहरा रोल में के कुल्हिरी कट गइल हो। आज हीरो बानी लो शेखर बाबा हमारा के बड़ाई कर स्टेज पे बोलावता है। आज ये दिन हमें जैसे चल जाए धरती छोड़ के तो दिन हम क्या हो जाए का पहले रहला हीरो भैलू भइल जीरो, पहिले रहला हीरो भैलू भइल जीरो। आज चाचा जिंदा रहते नु तो हमनी कही चिलैती जना तू लोग होइजा फुट रहिता ना तो गरी हीरो रहो आज जीरो हो गइल बा का लौकत नहीं कई समाज में लौकत नहीं के चलते जीरो हो गइल बा के इनकर पोसा तर पका रिक पोटाए वाला पर पका रिक पोटाए वाला कुछ गइल कुछ जाता कुछ जाए वाला कुछ गइल कुछ जाता कुछ जाए वाला तारा जिंदगी कभी मोराए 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 वाला तारा जिंदगी
रहे